डेली वेजरें दियां मसीबतां जेह्ड़ियां न, अजें धोड़ी खत्म निं होइयां। सरकार ने कमेटी बनाई, लेकिन अजें धोड़ी कोई रिपोर्ट सबमिट निं होई। 6 म्हीने दा टैम हा, 7-8 म्हीने होई गे। मती सारी प्रॉब्लम ऐ, परमानेंट बी करना ऐ, सैलरियां बी बधानियां न, लेकिन अजें धोड़ी कोई डिसीजन निं होआ। लेकिन अज्ज में तुसेंगी खबर दस्सन लगा, एह् ऐ परगवाल, जेओड़ियां, चौकी चौरा, खौड़, इस केह्ड़े इलाके दे कोई 72 दे करीब डेली वेजर न पीएचई जां दूए डिपार्टमेंटें च, जिनेंगी 2022 दे बाद च सैलरी गै निं थ्होई। पैह्लें थोह्ड़े थोह्ड़े पैसे थ्होंदे रेह्, लेकिन 2022 दे बाद च इ'नें लोकें गी, 70-72 दे करीब मुलाजम न जिनेंगी सैलरी गै निं थ्होई। एह् कोर्ट च लगे जान, इ'नें त्यारी कीती, पैसे किट्ठे कीते, इक वकील साहब ओह्दे नै गल्ल कीती, ओह् वकील साहब पैसे लेइयै टुरी गे, ओह् आए गै निं बापस। हून एह् परतियै दौड़ा दे न कोर्टें दे चक्करें च, ते अज्ज इ'नें सानूं मुद्दा भेजे दा, ते कम से कम एह् जेओड़ियां, अखनूर, परगवाल, चौकी चौरा, खौड़, इत्थूं दे जेह्ड़े 72 कर्मचारी न पीएचई, इं'दा ते कुछ सोचो। हून सवाल एह् ऐ कि अगर 2-3 सालें दी सैलरी निं थ्होई ते बेचारे घर कि'यां चला दे होनगे? 20-20 साल होई गे नौकरी करदे। एह् हून मसला जेह्ड़ा ऐ, उत्थूं दे जेह्ड़े विधायक जित्ते दे न, अखनूर दा मोहन लाल होर, जेओड़ियां उं'दे इलाके च पौंदा, परगवाल उं'दे इलाके च पौंदा, ते खौड़ ते चौकी चौरा मंत्री सतीश शर्मा होर। हून इं'दे दौनें दी जिम्मेवारी ऐ कि कम से कम इ'नें 72 लोकें दा कोई इंसाफ करो। एह् बेचारे मते चिरे दे, 3 सालें दे इ'नेंगी सैलरी निं थ्होई दी, ते कम्म घरा दा कि'यां चलाना? ते एह् असें इक लिस्ट ऐ, एह् वीडियो च तुसेंगी दस्सा दे आं, 72 दे करीब नांऽ न जेह्ड़े, एह् बेचारे उद्धरा दे न, पिछले 3 सालें दे सैलरी गी बलगा दे न। ते साढ़ी अपील दौनें एमएलए मंत्री अग्गें ऐ कि कम से कम एह् मुद्दे गी चुक्कियै डिपार्टमेंट कन्नै इं'दा थोह्ड़ा जेहा इंसाफ करो। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। साथियो, दूआ वीडियो दस्सने आं तुसेंगी, एह् ऐ अरनिये दा। 11,000 केवी दा तार ऐ जा दी। एह् पोल लग्गे दे न जेह्ड़े मौत गी न्योता देआ दे न। कुतै तबाही होई, कुतै डिग्गेआ ते शैल तबाही होनी। जेह्ड़ा एडब्ल्यू ऐ, पीडब्ल्यूडी, पावर विंग जेह्ड़ा, पावर डिपार्टमेंट दे, उ'नेंगी कंप्लेन करदे न सुरेश सैनी होर कि एह् जेह्ड़े तुसें पोल लाए दे न, 11,000 केवी दी तार ऐ, एह् पोल डिंगे होए दे न, क्योंकि 1-1 फुट थल्लै खड्डा जेह्ड़ा कम से कम 4-5 फुट होना चाहिदा, पोल लग्गै ते डिग्गै निं। एह् पोल उखड़ी जाने, 1.5-1.5 फुट पर पोल लाए दे न। ते उं'दा अगर मोबाइल नंबर जेह्ड़ा हा, जेह्दे पर काल करा दे हे, उ'नें उसी ब्लैक लिस्ट च पाई ओड़ेआ। कम्म निं करना, कोई कंप्लेन करा दा, ओह्दा नंबर जेह्ड़ा ब्लैक लिस्ट च पाई ओड़ो। हून एडब्ल्यू जेह्ड़े लग्गे दे न इत्थै पावर विंग दे, उ'नें कोई पुच्छेआ, "भाई, तुसें अगर पोल उत्थै लोआए न, ते कम से कम 4-4 फुट ते खड्डा रखाओ। तुसें 1.5-1.5 फुट दा पर पोल लाए दे न, ते टेढ़े होई जाने, तार उप्पर जिसलै 11,000 केवी दी जाएगी, ते लोकें दा नुकसान ते होएगा होएगा। कुतै बड्डी हादसा होई जाग, ते भाई, तुसें ते अपना बोरी बिस्तरा चुक्कियै टुरदे होना दूए दफ्तर, तुसें कुसै ने निं पुच्छना, ते उत्थै जेह्ड़ियां जानां चलियां, उं'दा जिम्मेवार कौन ऐ?" एह् अरनिया दा करेआल टू पुआल, इस रस्ते बिच एह् पोल ज्यादा लग्गे दे न। एमएलए राजीव भगत होर बिश्नाह दे एमएलए न, इ'नेंगी असें पैह्लें बी इक बारी आखेआ कि एह् पोल लग्गा दे न, चैक करवाएओ। एह् हून लग्गी गेदे न ते तार पेई गेदी ऐ ते पोल डिंगे होए दे न। साढ़ी फिर अपील ऐ एमएलए राजीव भगत अग्गें, तुसें लिंक बी भेजगे भगत साहब, थोह्ड़ा जेहा इस बक्खी ध्यान देओ। एह् अरनिये दा सुरेश सैनी होरें सानूं एह् मुद्दा भेजे दा ऐ, तुस एह् दिक्खेओ। एह् वीडियो बिच लब्भा दा कि किन्ने किन्ने खड्डे खड्डे दे न, एह्दे कन्नै पोल रुकदा उत्थै, इन्ना भारा पोल ऐ, जिसलै उप्पर तार पौंदी ऐ ते बिल्कुल डिंगे होई जंदे। ओह्दे बाद च दूआ वीडियो ऐ खैर दी लकड़ी दी तस्करी, घरोटा पुलिस स्टेशन, ओह्दे अंतर्गत मते सारे केस होई गे न, बोवाइन स्मगलिंग दे बी ते खैर दी तस्करी दे बी। रातीं लोक फड़ा दे न तस्करी, ते फारेस्ट डिपार्टमेंट ते पुलिस, एह् अपने अपने थाने ते अपने अपने दफ्तरें च दिनें ड्यूटी देओ, बाकी अंदर बैठो। एह् उत्थूं दे लोकल न, पंच जेह्ड़े जित्ते दे न जां म्हल्ले दे लोक न, इ'नें इक गड्डी फड़ी दी ऐ तस्करी जेह्ड़ी जा दी ही खैर दी लकड़ी दी, और ओह् डिटेल दस्सा दे न कि इत्थै कोई निं होंदा रातीं। बोवाइन स्मगलर पकड़ने, ओह् बी ग्रां आह्ले पकड़ने, लोकल लोकें। अगर कुतै लकड़ी पकड़नी ऐ, ओह् बी लोकें लोकें फड़नी, बाकी होर कुसै ने निं आना। ते कम से कम पुलिस ते फारेस्ट डिपार्टमेंट आह्ले, अगर खैर दी तस्करी इस एरिये च होआ दी ऐ, ते थोह्ड़े जे रातीं नाके लाओ, गड्डियां दिक्खो, चैक करो केह्ड़े केह्ड़े लोक जा दे न। अगर डंगर बी जा दे न, ते उ'नेंगी बी फड़ो। पर उत्थै आखदे न कि इक अधिकारी कोई ऐसा ऐ पुराना, पुलिस स्टेशन च लग्गे दे काफी साल होई गे, बाकी सारे थानेदार ट्रांसफर होई जंदे न। ओह् जवान उत्थै गै लग्गे दा बेचारा, अजें धोड़ी मते सदा, ते आखा दे उ'ऐ रैकड ऐ पूरा चला दा। हून एह् जांच दा विशे ऐ, अस ते खाली वीडियो चला दे आं, जो लोकें आरोप लाए दा, बाकी जांच पुलिस डिपार्टमेंट आपूं करै कि आखिर वजह केह् ऐ, इत्थै इन्नी ज्यादा तस्करी ते वाइन स्मगलिंग क्यों होआ दी ऐ। एड्डा बड्डा फारेस्ट डिपार्टमेंट ऐ, पुलिस स्टेशन घरोटा, सारे नलायकी बजह कन्नै गड्डियां अज्ज सिविल लोकें पकड़नी पवा दियां, ठीक ऐ। इ'नें खाली जित्थै पैसा मिलदा होऐ उत्थै दौड़ियै पुज्जना, ठीक। कोई गरीब बंदा कोई मोटरसाइकल लेइयै आए दा होऐ, किश बी करने आए दा होऐ, उत्थै 2 मिंट च पुजदा। केह् अनवर साहब होई गे, किश होई गे। अज्ज एड्डा बड्डा कांड होई गेआ, त्रै टाइम में थाना फोन करी ओड़ेआ, अगर कुसै पर्सनल फोन उप्पर फोन करना पेआ, थाना पुलिस स्टेशन कंट्रोल रूम ने फोन निं चुक्केआ ऐ। आओ गड्डी पर दस्सचै केह् ऐ, आई जाओ। ओए, बाकी फोन लाइटां बालो, इद्धर आई जाओ। सिविल लोकें एह् कम्म करना पवा ते पुलिस दा ते फारेस्ट डिपार्टमेंट दा केह् कम्म ऐ? खाली लोकें कोला पैसे कढाने आनियै, कोई जेह्का सच्च बोला उसी अंदर करना आनियै, इं'दा इ'यो कम्म ऐ। अगर सिविल लोकें अद्धी राती आनियै एह् अलीगल कम्म होआ, अगर सिविल लोक पकड़ा दे आनियै, ते एह् पुलिस डिपार्टमेंट दा केह् कम्म ऐ? ठीक ऐ, असें अद्धा घैंटा होई गेआ फोन कीते, हाल तोड़ी इत्थै कोई बंदा निं पुज्जेआ ऐ। सब तों नलायकी लभदी ऐ, सब तों नलायकी साढ़े इत्थै बीट अफसर लाया, सब तों बड्डा नलायक ओह् ऐ। ओह्दे बाद च इक वीडियो तुसेंगी दस्सने आं हून, एह् ऐ नैह्र दी हालत। बिल्कुल अपोजिट शक्ति नगर शमशान घाट ऐ जेह्ड़ा, ओह्दे बाद च नैह्रा दे बिच दिक्खो तुस, गंदगी दे केड्डे केड्डे ढेर लग्गे दे न। हून ओह् पानी छड्डेआ ते तां बी अजें धोड़ी रुढ़ेआ निं ऐ पूरा, ते अग्गें पानी टेल एंड धोड़ी पजाना होऐ ते नैह्रें दी सफाई बड़ी जरूरी ऐ। हालांकि एह् रणबीर कैनाल दी, एह्दा बजट बी सैंक्शन होई गेदा सफाई आस्तै, कुछ कुछ इलाकें च कम्म बी होआ, लेकिन इत्थूं दा सानूं वीडियो भेजे दा इक भाई साहब ने कि शमशान घाट दे सामनै इरीगेशन डिपार्टमेंट दी किन्नी नलायकी ऐ कि ढेर लग्गे दा कूड़े दा बिच गै नैह्रा च ते कन्नै पानी चला दा। ओह्दे बाद साथियो, जेह्ड़ा कल बी बरखा बरी, परसों चौथ बी राती बरखा बरी, कन्नै अंधी बड़ी चली, ओह्दे कन्नै नमें शैह्र सैक्टर दे बिच ना बासमती चावलें दी मता सारा नुकसान होआ। बासमती चावल जेह्ड़ी मुंजी ऐ, ओह् थल्ले डिग्गी पेदी ऐ, उप्परा बरखा पेई ऐ, हून ओह् पत्तल बनी जानी ऐ। ते मोहम्मद आरिफ होर ते पूर्व सरपंच प्रवीण कुमार ते पूर्व सरपंच स्वर्ण भगत, सूरम सिंह, आतिश शर्मा, मेला राम, सोनू सिंह, एह् पूरी टीम जेह्ड़ी ऐ मोहम्मद आरिफ हुंदे कन्नै इ'नें पूरा इलाके दा दौरा कीता। एह् अपनी पार्टी दे लीडर बी हैन ते आल J&K tractor union दे प्रधान बी हैन ते किसानें कन्नै ज्यादा संपर्क रखदे न आरिफ होर। ते इ'नें तमाम इलाके च लोकें कन्नै जाइयै गल्लबात कीती ऐ, जायजा लेआ। और इ'नें आखेआ कि सरकार गी चाहिदा आरएसपुरे दे बासमती चौलें दे जेह्ड़े किसान न, इं'दा कोई मुआवजा जेह्ड़ा ज्यादा तय कीता जा, क्योंकि अगर फसलां तबाह होइयां, पैह्ले हाड़ा कन्नै तबाह होइयां ते हून जेह्ड़ा एह् अंधी बरखा झक्खड़ चलेआ, एह्दे कन्नै जेह्ड़ी बासमती ऐ, एह् जेह्ड़ी फसल ऐ पूरी दी पूरी डिग्गी पेदी ऐ, उप्परा बरखा बरी ऐ। हून ते अगर धुप्प चढ़दी ऐ त्रै चार ते कुतै थोह्ड़ी बहुत खड़ी होग, नेईं ते पत्तल बनी जाने दाने, ते फिर बासमती दी पैदावार बी घटनी। जेह्ड़ा मशहूर चौल न आरएसपुरे दे बासमती दे, पराने चौल जि'नेंगी आखदे न, ते उं'दी बी फिर जिसलै रेट बधना शुरू होई जाने बजारा च, क्योंकि फसल घट्ट होग ते रेट बधने। ते इस बक्खी सरकार ने ध्यान देना चाहिदा, इक किसानें गी उचित मुआवजा जेह्ड़ा ओह् मिली जा। जो हमारे नुकसान काफ़ी हो चुका है किसानों का, जो फ्लड आए थे, पानी आया था, तो उसके बाद आज महीने बाद वापस जब फसल पकने पे आई, तो रात को जो ओलावृष्टि की वजह से और बारिश की वजह से पहले पानी जमीन में जो था सूख गया था, लेकिन अब वापस इसमें पानी आ गया और ये जो पूरी फसल है, पूरा जो जितना भी इलाका है, आरएसपुरा बेल्ट है, बिश्नाह बेल्ट है, अखनूर बेल्ट है, ये जितनी फसल थी, रात को तेज हवाएं और आंधी की वजह से फसल लेट चुकी है, अभी आपने देखा। और जहाँ के जो पंच हैं या मोतबर हमारे गांव के लोग हैं, ये भी हमारे साथ हैं, तो इनका यही कहना है कि जल्द से जल्द जहाँ पे सरकार जो है उनके अधिकारी आए और मुआवजा दें। हम केंद्र सरकार से भी मांग करते हैं और राज्य सरकार से भी मांग करते हैं कि जल्द से जल्द जो फ्लड से नुकसान हुआ है उसका भी मुआवजा दिया जाए और जो अभी जो नुकसान हुआ है सबसे ज़्यादा फसलों का, उसका भी नुकसान की भरपाई की जाए। लेकिन कुछ किसानों का कहना है कि हमारे केंद्रीय मंत्री के दो-दो दौरे होने के दौरान भी अभी तक जो हमारे मुआवजे के पैसे हैं वो नहीं मिल पा रहे हैं। तो लेकिन केंद्र सरकार बड़े-बड़े दावे करती है कि हम किसानों की जो आमदन है वो दुगनी करने जा रहे हैं, किसानों को सशक्त और मजबूत करने जा रहे हैं। लेकिन जब हम ग्राउंड पे जाते हैं, जमीनी स्तर पर जाते हैं, आप हालात देखकर हम बड़े मायूस होते हैं कि इतनी मेहनत से तैयार की गई फसल वो जो पानी में मिल गई, पानी में बैठ गई, मिट्टी हो गई, जो फसल थी हमारी वो बर्बाद हो गई। अब जो किसान अगली फसल लगाने के लिए पैसा कहाँ से लेगा? आगे लोगों ने कई केसीसी लोन लिए हुए हैं। हमारी ये भी गुजारिश है, कई किसानों का कहना है कि जो केसीसी लोन है वो भी माफ किया जाए, क्योंकि 20 साल पहले भी एक आपदा आई थी और किसानों के जो लोन थे केसीसी वो माफ हुए थे। लेकिन आज केंद्र से लेके राज्य सरकार के मंत्री से लेके संतरी तक, उन सब ने अपनी आंखों से आपबीती देखी, लेकिन उन्होंने अभी तक कोई कार्रवाई नहीं की है। तो अभी लगना नहीं चाहिए कि एक महीने के बाद हमारी जो फसल की कटाई है वो शुरू होगी, लेकिन हम क्या काटेंगे और क्या बोजेंगे इसमें? एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो, वीडियो ते मुद्दे हे। कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ, लाइक करना, शेयर करना और कमेंट भी जरूर करना।